जय जोहार संगवारी हो, तो आप मन के स्वागत हे एक बार फिर से अपन यूट्यूब चैनल में। तो आप मन कैसे हो? आप मन बने बने हो ना? मैं तो एकदम मस्त हूँ। आप मन कमेंट करके बताओ कि आप मन कैसे हो। तो मैं तो हो गई हूँ एकदम तैयार, देख सकत हो, मैं रेडी हो गई हूँ। तो हमन कहाँ जात हन, आप मन ला कल के व्लॉग में तो पता चल ही गए होही कि हमन आज कहाँ जात हन। हमन जात हन आज भजन मेला। और एती सब होत हे तैयार, एती भांची का का करत हे, हैं? दीदी ओला पढ़ात लिखात हे अभी। एती दीदी कंघी करत तैयार होत हे। और माँ कल के आ गए हे भजन मेला से घूम के। एती भांची, अब भांची अभी का लिखत हा? आज के? आ तो, हाँ, भांची स्कूल गए रहिसे, फिर ओला लेहे गए रहिसे दीदी और भांची ला। फिर एमन भी तैयार होइस हवय, अपन होमवर्क करत हे। मेला जाए से पहले, काहे से कि कल के ओकर होमवर्क छूट न जाए, ऐसा बोल के, है ना? तो आज हमन जात हन मेला, हाँ, तो आप मन मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। और देखो भजन मेला कैसे होथे तेला, ये कोसीर के पास होथे, मामा गांव कोसीर के पास बालपुर गांव में। हाँ, तो हमन अब निकलत हन, गाड़ी बाहर में हवय, सब जने जात हे, सब आथे पाछू पाछू। एती भांची बैठ गए, चलो भाई बैठबो हमन एती पाछू। कैसे बैठे हो भांचा, जगह दो। तो हमन बैठ गए हन एती गाड़ी में, सामने पापा मन हवय और एती माँ। हाँ, अब माँ ह राखही घर, कल हम राखी। हमन जाबो घर, अब हमन जाबो मेला। देख बे, देख गइया आ गए तो। डैडी जो ताला ला। टीवी चालू कर ले बताई वो। तो हमन अब जात हन, गाड़ी हमन के निकल गई। तो संगवारी हो, हमन निकल गए हवन। ये देखो, और आज के मौसम एकदम सुहाना हवय। हवा के बहुत आवाज आथे जोर जोर से, है ना? तो संगवारी हो, ये देखो आगे कितना जने मन जात हवय मेला देखे। संगवारी हो, ये देखो कितना जन जात हे रेंगत रेंगत, पैदल पैदल। ये देखो यहाँ से शुरू होत हे, कितना भीड़ हवय, गाड़ी वाड़ी मन आत हे जात हे। गाड़ी में बैठा रे, बैठा। थका ले हे एकदम। अभी कुछ खा रहा भी कि नहीं? रोटी खा रही थी, नहीं खावा। मेला में खा मेला में खा। नहीं खाइस तो मैं कैसे कर जबरन मैं कर। अभी थोड़ी लड़ी दैया, कल लड़ी। हाँ भैया। ये देखो संगवारी हो, यहाँ पे पार्किंग हवय, कतना भीड़ लगत हे और आगे एकदम से। तो हमन भी अपन गाड़ी ला एको जगह रखबो देख के। तो संगवारी हो, अभी हमला आगे चलना है, कम से कम 1 किलोमीटर तक तो हमला चलना है, बहुत दूर हवय। तो बहुत भीड़ भी हवय ना, तो ओकर लिए गाड़ी ला भी हमन एती हवय, देखो गाड़ी मन सब। और अब हम यहाँ से हमन चलबो 1 किलोमीटर आगे, है ना। तो आप मन बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन रेंगत हन, ये देखो आगे कतना लंबा लाइन हवय और पीछे भी कतना भीड़ हवय, ये देखो, है ना। तो संगवारी हो, अभी हमन ला 5 मिनट होगे होही रेंगत रेंगत। अभी तो हमन ये दे घुसत हवन मेला के अंदर, आप मन ला बतात हवन मैं। ये देखो, यहाँ पे कितना प्यारा प्यारा फूल हवय, है ना? दो पार्ट में बनी। आई। तो आप मन बने रहो मोर व्लॉग में, मैं आप मन ला बतात हूँ आगे और का का हवे तेला, है ना। ये देखो, यहाँ पे कितना प्यारा प्यारा गुलदस्ता हवे। साइड गुड़िया हवे, कितना प्यारा प्यारा गुड़िया हवे इधर। राजस्थानी वाला है। Study table, study table. ये टेबल भी है यहाँ पे। बाथरूम ये। यहाँ पे जो चूड़ी हवय, चूड़ी कंगन। तो संगवारी हो, यहाँ पे आज आही हमर सीएम, सीएम भूपेश बघेल आही, तो ओकर लिए भी टेंट वगैरह लगे हुए यहाँ पे, ये देखो, है ना। तो ये देखो, यहाँ पे जलेबी, निमकीन, रसगुल्ला, चना, निमकीन बने हवय। एती चना हवय। ये देखो संगवारी हो, यहाँ पे पर्दा हवय, सेल में लगे हे 150 के मात्र पर्दा। बहुत प्यारा प्यारा हवय पर्दा मन। सेल लगे हवय 10 रुपए, 20 रुपए वाला। चार झन मन मोबाइल में लगा के। ये थी बच्चा मन के खिलौना आए हवय। संगवारी हो, ये देखो, यहाँ पे हवय ओखरा, चना, एती भी हवय। ये देखो, हरा वाला ओखरा, सादा वाला ओखरा ये हा। हिमांशी भारती, आप जहाँ कहीं भी हो, और एती हवय जैतखाम। के पास आए, आप राम राम के मतलब ई हरे भजन मेला। राम राम, राम राम, राम राम। राम भगवान के उपलक्ष्य में मतलब होथे मेला हा। 30 रुपया दान पेटी में प्रदान करिन, भगवान से विनय करत हन, ओकर हर मन्नत ला भगवान पूरा करे। राम राम, राम राम। हिमांशी, हिमांशी और माहिर के तरफ से 21 रुपये दान पेटी में प्रदान करिन, भगवान से विनय करत हन, ओकर हर मन्नत ला भगवान पूरा करे। राम राम, राम राम, राम राम। भाई राम मंदा 50 रुपये प्रदान करिन, भगवान से विनय करत हन, ओकर हर मन्नत ला भगवान पूरा करे। राम राम, राम राम। ग्राम भवन। ये साइड संगवारी हो, जे मन बहुत पहले से आए हवय, एक दिन पहले के, दो दिन पहले के, ते मन यहाँ पे हवय। ये मन यहीं पे मन खाना पीना, ये मन के सब, ये मन के होथे यहाँ पे सोना खाना पीना। ये देखो, ये मन सब बहुत दूर दूर से आए संगवारी हो मेला के लिए। 13 रुपये दान पेटी में ये देखो। भगवान से विनय करे, फिर ओकर हर मन्नत ला भगवान पूरा करे। राम राम, राम राम। ये तो प्रसाद ऐसे करो ना, ऐसे करो ना, किनारे करो ना, किनारे करो। वो तो प्रसाद पैसा धोखा लगा। 10 रुपया जितेंद्र नारायणपुर से दान में भुवने से मोर भैया 10 रुपया प्रदान करी। राम राम, राम राम, राम राम। राम राम। ये हरे प्रसाद, ये देखो। 12 द्वार से खिलियारी से विजय यात्रा 21 रुपये दान पेटी में प्रदान करी ने, दान मन के हर इच्छा ला भगवान पूरा कराए। सुखिन राय में प्रदान करी, भगवान ओकर हर मन्नत ला भगवान पूरा कराए। जसवंत खरवाने वाले दीदी, कतना भीड़ हे संगवारी हो, देखो मेला हा बहुत ही ज्यादा भीड़ हवय। ये कैलेंडर हवय। यहाँ पे चावल पे आप मन नाम भी लिखा सकत हो। बच्चन के खिलौना वगैरह हवय, तो ये सब। संगवारी हो। और ये देखो, यहाँ पे पुलिस सहायता केंद्र हवय। ये दे। ये दे पूरा होटल के स्टॉल लगे हवय खाना पीना के। का बा? कतना भीड़ हे संगवारी हो, ये देखो। ये देखो संगवारी हो, यहाँ पे साड़ी सेल लगे हुए हवय। Cell, cell, cell. Cell. Sari cell. भंडारा है। तो संगवारी हो, यहाँ पे लगे हे भंडारा, ये देखो। टॉकीज लगे हैं। और वो साइड लगे हे टॉकीज लगे हवय, सिनेमा। वो साइड सिनेमा लगे हवय, टॉकीज। मिस्टर मजनू, रंग रसीला का हे, रंग रंगीला मूवी लगे हे। दीदी मन ओती जात हे आगू आगू, है ना? ये देखो। तो यहाँ पे सब खात हवय खाना बैठ के। ये दे, लाइन से बैठे हुए सब खाना खात हवय। ये देखो, सब खात हे यहाँ पे खाना। राम नाम भजन के है भंडारा। ये ह हमर भजन के भंडारा है, है ना? और वो साइड लगे हवय पानी के, और वो साइड पानी के व्यवस्था हवय। ये देखो, टैंकर में हवय अभी पानी की व्यवस्था यहाँ। तो संगवारी हो, यहाँ भी होथे भंडारा। यहाँ पे कोई भी आके खा सकत हवय। एकर लिए हमर विधायक जी ह इंतजाम करे हवय खाना पीना के, है ना? जेमन दूर दूर से आथे ना, तेमन के लिए यहाँ पे होथे खाना पीना, कोई भी खा सकत हे। तो संगवारी हो, वहाँ पे आए हे मौत कुआं, आप मन देख सकत हो, वह दे हे मौत कुआं। चले आवा, सेल में आवा, लंबे वाला सेल में आवा, धकाधक वाला सेल में आवा जी। जहाँ पूरा कुछ कुछ हवा। यहाँ पे चाउमीन वगैरह बनत हवय, गुपचुप, पापड़ी चाट वगैरह। एती पर्स के लगे हे सेल। और यहाँ पे गन्ना जूस भी मिलत हवय। लेकिन ठंडी टाइम। ये देखो, टेडी है यहाँ पे, टेडी बियर। टिकट होना चाहिए, एक साथ में दो, चार, पाँच टिकट। मुट्ठी के बाल। हाँ, गेट वाले के। तो संगवारी हो, हमन आ गे हवन घर और बहुत ठंडी लगत हे। ये ती हमन के शॉपिंग करे, जो भी सामान हे तेला हमन अभी रखे हन एला। तो संगवारी हो, मोर ब्लॉग ह बहुत ज़्यादा लंबा हो जाही ना, तो मैं ओला दो ठो पार्ट में मैं ह बनाहूँ। तो सेकंड पार्ट में ना हमन का का शॉपिंग करे हन तेला मैं आप मन ला बताहूँ, है ना। तो फिर ठीक है, चलो मिलथन अब हम अपन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।